कित गया? नू डराया करे, जब मेरा कालजा पट जांदा तो। सारी रात की तो डरी बैठी थी, इब तू डरा दे। अरे बात के होगी मेरे लाडू? नुए मस्के लगाई जाइए, बैठ के बात करांगे, आजा। चाल। बैठ जा इब। न्यू बता, किमे सोचेगा के नी? सोचण तो लग रहा। के आग सोचा है? पाछा हाथ मसली जाइए, जब मन्ने कोई और ले जाएगा। किसकी हिम्मत होगी? मैं जीऊँ इतना तन्ने और कोई ले जाएगा? हाँ, तू इसे ट्रड़ में बैठा रहिए, अगला आवेगा अर ले जाएगा। किसकी करड़ाई लगी? के हो गया? दर्द कोनी हुआ, मजा आया मन्ने। हाँ, तू आड़े मजे ले ही जाइए, मेरे बाबू ने मेरा रिश्ता कर दिया। कौन है? प्रेम नगर गाम का है, चौधरी हनुमान, उसका छोरे गेल। अच्छा बेटा, पाणी का वार सै, तो तू बैठ बैठ जाइए, डोली नाके मैं कर दूंगा, ठीक सै? ठीक है। हाँ। बाबू, अपने कै किल्ले हैं? बेटा, जितना सा जमीन, अपना गुजारा हो जाएगा। ठीक है। बेटा, तू भाज के है ना, पाणी देख के नाली में आ गया कि नहीं आ गया, और मैं नाका बंद करूँ हूँ। भरथा। हाँ भाई हनुमान। क्या लाग रहा है? भाई नाका बंद करूँ, पाणी लगावांगे। पाणी आ रहा है? वो छोरा देखण खातर जा रहा है। पाणी तो म्हारा भी फालतू था भाई। फिर दे दे भाई। मैं नू कहूँ था, क्यां तै एक छोटा टुकड़ा खातर दुखी हो रहा तू? देख, तेरा भाई भी दे गया, तेरा ताऊ भी दे गया। अरे 2 कनाल में के कमा लेगा अर के खा लेगा? तेरे मुंह मांगे दाम दूंगा। बोल। तन्ने छोटा टुकड़ा लागे है, या दादा आली जमीन है, मैं जीऊंगा ना, इतने जमीन बेचूं कोन्या। अच्छा, कोनी दे तू? हाँ, कोन दूं। जिंदा जी नहीं, मरा पाछे देगा? ज्यादा थपाई करने की जरूरत नहीं है, अपने काम तक काम राख। ठीक। ठीक सै। छोड़ दे, छोड़ दे। बाबू, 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 क्या हो गया? बाबू, बाबू, उठ ले ना। माँ, बाबू, माँ, बाबू, उठ लो। क्या हो गया रे तेरे बाबू का? मेरा कोनी माँ। क्या हो गया? सुनो के? हाँ? सुनो हो के? क्या हो गया इसका? मेरा कोनी। यो तो बोलता ए कोनी, सुना के? बेटा, क्या हो गया तेरे बाबू का? किमे लड़ तो ना गया इसका? प्रेम नगरिया हनुमान आ रहा था, उसकी लड़ाई करा था। बाबू। दुश्मन वो कड़ा मर गया के नाड़े। बाबू। सुना के? सुना के बजरंग, बोले लाग रहा तने? बजरंग, तेरे पे यो ए मौका है चौधरी की चौधर खिंडाण का। अर इब तेरे पे हथियार भी है। कित खू गया था? रजनी, तू तेरे बाबू की बात मान ले। के मान लूं? तू उस छोरे तै ब्याह कर ले। तू पागल हो रहा है? मैं तेरे बिना 1 मिनट कोनी रहूं, तू ब्याह करण की कह है? तै मेरे तै कितना प्यार करा है? तू पूछे है, खुद तै ज्यादा प्यार करूं। एक बार जान मांग के देख, जान भी दे दूंगी। रजनी, तन्ने मेरे प्यार की कसम, मेरी बात मान ले, तै उस छोरे तै ब्याह कर ले। तू चाहवे के है? मेरी चाहत पूरी कर दे, और छोरे तै ब्याह कर ले तू, तू भी खुश रहेगी, मैं भी खुश रहूंगा। मैं कोनी करूं। हैं? खुश हो जाएगी। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे, सारा जग छोड़ा होई मैं तो पराई रे। अरे बजरंग। हाँ माँ। तड़के गया था तू, रोटी भी ठंडी होगी, को डाणा हो गया? रोटी अच्छी कोनी लगती माँ आज मन्ने। के बात रे बेटा, आज के हो गया इसा? आज माँ मेरा पुराना हिसाब किताब याद आ गया। अरे उसने पूरा करूंगा, फिर रोटी अच्छी लागेंगी मन्ने। कौन सा हिसाब किताब की बात करे से तू? चौधरी हनुमान वाली बात, मन्ने माँ वो हिसाब पूरा करना है बस। बावला हो रहा के बेटा? टाइम तै पहले तो मन्ने तेरा बाबू खो दिया, अरे मैं तन्ने नहीं खोना चाहती, भूल जा उन पुरानी बातां ने। माँ, मैं तो खो रहा हूँ, 12 साल हो गए, इस सीने में आग लाग रही है, और आज इस आग ने बुझाने का टेम आ गया माँ। बेटा, मान जा तू मेरी बात, जे तेरा किमे हो गया ना, तो मैं जिंदा जी मर जाऊंगी। माँ, इब भी आपां मरे रहे हाँ, अर इब खुल के जीवांगे। मान जा बेटा। ना माँ, इब कोनी मानू मैं। बजरंगी, बजरंग रे। अरे ओए कबूतर है। हाँ, तन्ने बोला हाँ। चौधरी ने कितनी बार कह राखी है, यो जमीन का टुकड़ा दे दे। नहीं तो तू चौधरी ने जाणे है ना? चौधरी नहीं, चाहे चौधरी का बाप उतर के आ जावै आड़ै। यो जमीन का टुकड़ा कोनी, या मेरी माँ है, और हम इसने किसी कीमत में कोनी देवां। यो तो तन्ने देना पड़ेगा, चाहे तो जिंदा जी दे दे, नहीं तो मार के खोसना हम आच्छी ढाल जाणां हाँ। माच्छर माखियां का काम शहद बनाना हो है, माणस मारना कोनी होंदा। ये कुतरू मारेंगे मन्ने, जाके कह दी तेरे चौधरी ने, जो आड़ै होगा ना, यो हाल होगा, कुतेड़। क्यों, शराफत हजम कोनी हुई, हैं? तू तो के, तेरे तो देवते भी देंगे। इब तो चौधरी का दाया हाथ आणा बाकी है। जिब ताईं मेरी आखिरी सांस चालेगी ना, मेरी जबान तै ना ही लिकड़ेगी। तेरी लाने तो हाँ मैं बदला जाणू हूँ, और मैं चौधरी का दाया हाथ सूं। बोल, देगा के जमीन का टुकड़ा? बॉस, मर तो नहीं गया यो? मर जान दे, अपन कौन सा इसका काज करना है? चलो। बजरंग। हाँ माँ। आ गया बेटा? आ गया। गेर आया खाद खेत में? गेर आया। और वो बाल्टी अर बिजोटिया कित धरया? खेत में पड़े हुए हैं। न्यू किस तरह हो रहा है फिर तू? हाँ? क्या करे? किम्मे कोनी होया माँ। हनुमान होर नै जीणा हराम कर राख्या है। खेत में भेजे था जिसने गुंडे। अच्छा रे, के कहते थे वो? कहवैं के थे माँ, वे जमीन नै मांगैं हैं। फिर बेटा दे दे क्यों ना, के आग लगावैगा तू, जब तू ए जिंदा ना रहवैगा तो? मन्नै जरूरत कोनी इसी जमीन की। जमीन दे दूं? माँ, उस जमीन खातर उन्नै मेरा बाप मारया था, अर उसनै जमीन कोनी दी, तो मैं किस तरह दे दूं ना जमीन या? बेटा, तेरे बाप की ढाळ अनाड़ीपणा ना पकड़ै, वो भी न्यूए मार दिया उन्नै। अर इब तेरे पाछै लाग लिए दुश्मन। माँ, मैं मरूं कोनी, उन्नै मारूंगा। बेटा, बावळा ना होवै, हनुमान की पहुंच बहुत ऊंचा ती सै, अर उसनै तो गुंडे की फौज पाल राखी, तू एकला के कर लेगा? माँ, जब हौसला बुलंद हो ना, तो कीड़ी भी हाथी नै गेर सकै है। 70 कुत्त्यां कै आगै एक आदमी के कर लेगा? तन्नै जान तै मार देंगे वो। माँ, तन्नै आदमी कोनी, शेर जाम राख्या है। बस इब मन्नै रोकिए ना तू। तो कित जा है बे, रोटी तो खा ले। बजरंग, खा लिया रे खून छोरे नै। हेलो, हेलो। के बात? जम्मा ए माबड़ दी आण लाग रही है। आदमी कोनी दिखेड़े तन्नै? आदमी तो देखेड़े हैं, पर तेरे जिसे ना देखे। दुश्मनां के मुंह तै या बात अच्छी कोनी लागदी। अर जे या दुश्मनी मैं खत्म करना चाहूँ तो? तेरे बाबू नै हार मान ली के? दुश्मनी खत्म करण खातर तू हथियार बणा के भेजी है। जब मारना ही होता तो मेरे बाबू की जरूरत ना पड़ती, मैं एकली भतेरी थी। अच्छा, जा, तेरा बाबू बाट देखण लाग रहा है, चली जा। कोई ना। देख बेटी, तू आई है कई दिन में। बेटी, जड़ै तक तेरी नजर जा नै, सारी जमीन अपणी है। बाबू, वे कौण हैं? बेटी, ना ही पूछै तो ठीक रहैगी। बाबू, आज तो बता ही दे, मैं कई दिन तै नोटिस करूँ हूँ, यो छोरा अपणे खेत में के करै है? यो अपणा नौकर भी कोनी और अपणा खेत में भी रहै है। बेटी, वो अपणा ए खेत कोनी, जिसमें वो लाग रहा है ना, वो उन भिखारियां का है। अर 3 कनाल जमीन है, उस खातर मन्नै 72 बार समझा ली, मानदा कोनी। इसी इसकी माँ है, इनके बुढ़ले भी नुए गए, अर नुए इननै बेच दूंगा। बाबू, जब ना दे रहे वे, तो आपां नै के जरूरत सै? घणी ना जमीन पड़ी है। तमन्ना, तू चाल, मैं इस कुत्ते नै आखिरी बार समझा के आऊँ हूँ, फिर यो जाणै अर मैं जाणूँ। ठीक सै बाबू। आ जाओ रे। बजरंग रे, आजा बेटा, काट दी बरसीम मन्नै। बजरंग कोनी, हनुमान आ गया। फेर सर पै चढ़ेगा। तेरे आदमी नै खो के तेरा पेटा कोनी भरया के? जै तेरे बेटे की खैरियत चाहवै है ना, यो जमीन का टुकड़ा मेरे नाम कर दे, नहीं तो तू मन्नै जाणै है ना, चौधरी हनुमान कह दिया कर मन्नै, नहीं तो तेरा मलियामेट कर दूंगा। मेरा बेटा का ना जब लखा भी गया ना, तो हलक में दराती देकर बीच तै पाड़ दूंगी। अर चौधरी होगा ना अपणे घर में सै। वो तो टेम बतावैगा, किसकै हलक में दराती कौण देगा। जांदा रह आड़ै तै, जा। तन्नै देख लूंगा। तू चल्या जा नै, कुत्ता भौंकदा हांडै जा सारा दिन। दिल दीवाना पागल मेरा हो गया, दिल दीवाना पागल मेरा हो गया। दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। छोरा तो के है, किमे चीज ही है, दिल नै भा ग्या जमा। कित तक है या जमीन आपकी? या जड़ तक तेरी निगाह जा है, उड़ तक अपनी ही है। अच्छा, न्यू तो बताओ, जो आपकी पहलड़ी पत्नी थी, वा क्यूकर मरी थी? बस वो मेरा एक बीता हुआ कल था। मन्नै तो न्यू सुण्या था, उसके गेल गलत करया था थमनै। ना जी, इसी कोई बात कोनी। लोग तो कुछ भी बात बना दे हैं, वो खाली बस एक हादसा था। यो हादसा मेरे गेल तो नहीं हो जाएगा? किसी बात करो हो जी, मेरे बाबू ने जब तै आपका फोटो दिखाया था ना पहली बार, उसे दिन तै मैं दिले दिल में आपने बहुत ज्यादा प्यार करण लग गया। इब मेरी जिंदगी में सब कुछ आप हो। मन्नै तो न्यू सुण्या था, ये बड़े लोग हो हैं, लालच में सब किमे भूल ज्या हैं। ना, इसा कुछ कोनी। तू मेरे पै चाहे मेरी जान मांग ले, वा भी हथेली पे धर दूंगा। मन्नै जान कोनी चाहिए, मन्नै सिर्फ एक चीज चाहिए। मांग के तो देख बावली। या जो सारी जमीन जायदाद है, यो सब कुछ मेरे नाम कर दो, क्योंकि जो आपका है वो मेरा है, जो मेरा है वो आपका है। चलो, अगर तेरी इसे में खुशी है और मेरा प्यार प्रूफ करण का यो एक मौका है, तो या भी आज। आप इस बात नै गलत ना मानो, मैं तो न्यू सोचूं हूँ, कदे तड़कै वा तेरी बेबे हक ना मांग ले। छोरी कदे किसे की जमीन ना मांग्या करै, और खून के रिश्ते पर विश्वास करना पड़ै है। ठीक सै। कोई बात ना, आपकै ना तसल्ली है तो करवा दूंगा, भुंडा मुँह ना करो। ना, तसल्ली आप पे तो है ही। खुश रहा करो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, एक बार आप चालो, मैं आऊँ हूँ। चलो, जल्दी आ जियो। आई। के बात, न्यू भुंडा मुँह करे क्यां तै बैठे हो? बड़ी हंस हंस के बतलावै थी, घणा पसंद आ गया। ओहो, जलन होगी लाट साहब के। ये तो तरीके हो हैं मनाण के। अच्छा। मन्नै किमे पसंद ना आया, अर तेरे सिवा मन्नै किमे चाहिए भी कोनी। अर इसी बात करण लाग रह्या के मैं अपनी मर्जी तै आ रही हूँ अड़ै, तेरे कहण तै आई हूँगी। मेरे तै तो पूछ, मन्नै कोड बड़ा पत्थर धर राख्या अपने दिल पे। आई तो मेरी मर्जी तै है, फेर मन्नै नू कोनी भेजी थी, जमा उसकै में बड़ जाइए। यार, नू तो बात करनी ही पड़ेगी। रिश्ता कर राख्या उस गेल मेरा, पति है वो मेरा। पति? मतलब झूठ मूठ का, अपने ही नाम का है, लोगां ती तो दिखानी पड़ेगी। अर मेरी बात सुन, जे यो नाटक करण ही लाग गया ना, तो इब सही ढंग तै करण दे, नी तो नू ही हाथ हिलांदे रह जावांगे दोनों, किम्मे हाथ कोनी आवै। ठीक सै। फिर मुँह क्यां तै फेरै है? मुँह कड़ै फेरूं हूँ? इब भी नाराज है? ना, नाराज कोनी, वो बाट देखदा हुआ जा तेरी। तन्नै सारी हाण उल्टी बात चाहिए है ना? उल्टी क्या होती इसमें? तेरे हिसाब तै ना करो तो मर गए, और कर दो तो मर गए। के सारे काम मेरे हिसाब तै करे तू? पड़े रह। के है इब? नू जागी। छोड़, छोड़ दे। तमन्ना बड़ी खुश खुश रहवै है, के राज है? हीरा मिल गया। कौन मिल गया? मेरे ती भी बता दे। हैं, टेम आण पे बताऊंगी। चल छोड़, नू तो बता दे, वो के है, डॉक्टर है, इंजीनियर है? किम्मे कोनी, खेती बाड़ी करे है। बस, खेती बाड़ी? क्यों, के बात? तू तो इतनी पढ़ी लिखी और वो सिर्फ खेती करे है। प्यार धन दौलत देख के ना होता, यो तो बस हो जाया करे। पागल, अकेले प्यार तै कुछ कोनी होवै, तन्नै हमेशा अमीरी की जिंदगी जी सै। मन्नै बस वो मिल जा और कुछ ना चाहिए। नू समझ ले, सब कुछ है मेरे पास, अगर वो है तो। आ जाइए। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे के चाहिए था? भाता नहीं। किम्मे ना। फिर आड़ै क्यां तै बैठी है, जा अपने घर नै। मैं आपने बोल रही हूँ, आप अपना काम करो, मैं मेरा काम कर रही हूँ। यो काम है कोई? अपनी अपनी सोच पर डिपेंड करे है। मैं आपकै आगै हाथ जोड़ दूं, मन्नै कर लेने दो काम, आपके पायां में पड़ जाऊं। क्यों भा खाण लाग रहे हो? मैं आपके पीछे पीछे हांडू हूँ और आप इग्नोर करते जाओ हो। क्यों? कोनी जावै? फिर ले मैं चला जाऊं। ना ना, जब तन्नै परेशानी है ना, तो मैं ही चली जाऊँ हूँ। मेरे तै सै परेशानी, मैं अपना काम करूंगा। हुआ तो नहीं है। एक बात बताऊं, कम बोली मेरी माँ आगे। क्यों पहले डराण लाग रही हो? मन्ने पहले ही डर लगा। के बात, भूत कोनी। फिर भी पहली बार मिलूंगी। सीधी चाल थोड़ी। के है? माँ। राम राम आंटी। राम राम। कौन है रे या? इसे तै बूझ ले माँ। आंटी, मैं रजनी हूँ। कौन रजनी? किसकी रजनी सै तू? अर तन्ने डर कोनी लाग्या छोरे के गेल आगी घरां? मेरा कौन क्या तुम्हारा है? अरे, तन्ने शर्म कोनी आई, बिराणी छोरी नै आड़ै घर नै लिया? लोग क्या कहेंगे? रंड मलंग तू। मैं कड़ै लिया माँ, कई दिन हो गए, गेली पड़ रही मेरे, धक्के तै आई है। चल, तेरी माँ तै मिलूंगी। हाँ, तो मिल ली माँ तै। बोल बेबे, के काम आई है? नू क्यां तै बोलण लाग रहे हो? सीधे बतांदे क्यों नहीं? मैं क्या बताऊं? अरे तो बात सै वा बता दे ना, क्यूकर हो रहा कबूतर की ढाल उड़ण नै? किमे बात कोनी माँ। देख, ठाऊं के झाड़ू? या वा ए छोरी है माँ। अच्छा, या वा छोरी है के? बेटा, समझ तो मैं पहले ही गई थी, या तो ओड़े कालजा ले रही है, डर गई। फिर माँ, नू झाड़ू उठाओगे तो डर तो लागेगा। ना ए बेटी, इसी इसी बहू कड़े तै आवै पीटण नै, बता, फूल बरगी सै। बेटा, बहू तो सुथरी सै। ये बहू कड़े बनी माँ? तो बन जाएगी। बन तो जागी। इसके बाबू तै बात करनी पड़ेगी। फिर इसके बाबू तै बात कर लेंगे बेटा, के बात है? रुक जा इब्बे, थोड़े दिन है। थोड़े दिन? हाँ। मतलब साल एक लगा देगा? के बात माँ, घणी तावळ है? इब्बे तो तेरे दाऊ हाथ पां चालै हैं, करी जा काम के। मैं खाट पर बैठ जाऊं नू पिड्डा सी, जब लेइए इसने ब्याह करना, इतना ना लेइए, हाथ पैर चाल रहा है, इतना मन्ने भी सुख मिल जाएगा। कर लेंगे माँ बात, थोड़े दिन रुक जा, बाकी तो दिखाण तो ले आया। ठीक सै बेटा। पसंद है और देखूं? दिखा सै, मारूंगी नासां पे। या ही ल्याऊंगी बहू, ल्याऊंगी तो, ना तो बहू ए नहीं ल्याऊं तेरे, रांड हांडाऊंगी। अच्छा। हाँ, चल भीतर नै ले चल बहू नै। तमन्ना जी, क्या खातर बुलाया हो आड़ै आपने? आपने बेरा है ना, मैं आप तै प्यार करूँ हूँ। एक मिनट, हाथ हटा एक बार तो, सीधे खड़े हो, बोलो इब। मैं प्यार करूँ हूँ और मन्ने शादी करनी है आप तै। अपने बीच में प्यार? हाँ। आपने बेरा है अपने बीच में कितना फर्क सै? जमीन आसमान का फर्क सै। कित है जमीन आसमान का फर्क? या बात तेरे दिल में है, मेरे दिल में इसा कुछ कोनी। मेरे दिल में बस तू बसै है। अर देख, जै तन्ने शादी नहीं करी ना, तो मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी, क्योंकि मन्ने प्यार तेरे तै करया है और मैं किसी और की होऊं ना, सोच में भी कोनी मेरे यो। क्यों नाटै है तू? वजह बता। इन बातां में किम्मे कोनी धरया। जै इब आड़ै कोई देख लेगा ना, तो मन्ने मरवा देंगे तेरे बाप के गुंडे। क्यों मरवा देंगे? उनका सदा तो यो काम होंदा है। या जमीन देखै है? हाँ। या कदे सारी म्हारी होया करदी, मेरे चाचा ताऊ की थी सारी। तानाशाही तो तेरे बाप ने आपके नाम करवा राखी है। मैं मानू हूँ मेरे बाप की गलती है, पर उसकी सजा मन्ने क्यों? उसकी सजा तो तन्ने मिलेगी, तू उसका खून कोनी। या प्रॉपर्टी थामने मिलगी, तो उसके कर्मां की सजा भी मिलेगी। तो बाप के कर्मां की सजा मैं क्यों भुगतूं? बताओ, मन्ने के करया है? मन्ने कही थी जमीन ले लो या मेरे नाम करा दो? और जब जमीन का ही रोला है, तो आप मेरे तै शादी कर लो, दहेज में मांग लियो सारी चीज। दे देगा वो? हाँ, मैं बात करूंगी, आगे काम मेरा है, के करना है के ना। पर तू ब्याह करण तै नू रूखी रूखी बात क्यों करे है? मेरे बर्दाश्त तै बाहर है ये सब। ये बात मेरे आगे करे है तू, अगर तेरे बाप आगे करेगी ना, तो तेरी घेटी भींच के तन्ने मार देगा, जमीन कोनी दे वो। जब मैं नू कहण लाग रही, वो मेरा काम है, मन्ने के करना है के नहीं, तू हाँ तो भर। ठीक है, तेरे बाप तै बात कर ले, अगर ये सारी जमीन दुआओगी तो अपना लेवल बराबर हो जाएगा, मैं ब्याह करने तैयार हूँ, लेकिन जमीन दहेज में लूंगा मैं तेरे बाप पै या। पक्का? हाँ, पक्का। बस तो मन्ने बेरा है, मेरे बाप की मैं जान हूँ और वो मेरी बात तै कदे ना मुकरेगा, वो जमीन नाम करा देगा सिर्फ मेरे खातर। चलो ठीक है, मन्ने काम है, जाणा है किते, ठीक है ना? तो कर लिए बात है। हाँ, मैं कर लूँगी बात। बाबू तै बात करनी पड़ेगी, पर क्यूकर करनी है, वा देखना पड़ेगा। तमन्ना बेटा, चाय बन गई? हाँ बाबू, बन गई, ले आई। ले बाबू। बाबू, मन्नै थारे तै एक बात करनी थी। बोल मेरी बेटी, के कहणा चाहवै है? बाबू, मन्नै पढ़ाई ना करनी, मेरी पूरी हो ली और आगे मैं पढ़ना ना चाहूँ। फिर के करेगी? बाबू, मैं एक छोरे नै पसंद करूँ हूँ। पसंद करै है? हाँ बाबू। कौन सै वो? कड़ै का है? के खानदान है? के उसका कारोबार है? बाबू, कारोबार तो घणा बड्डा कोनी उसका, अर आप जाणो भी आच्छी ढाळ हो। है जाणो? हाँ, उस दिन मैं ना बताऊँ थी अपणा खेत में, बजरंग नाम है बाबू उसका। के बोल रहा है छोरी तू? जान तै मार दूंगा, इब पाछै उसका नाम भी लिया तो। उस भिखारी के लिए ब्याह करूंगा तेरा? ओड़ै एक जमीन का टुकड़ा हो उनकै, अर म्हारै 200 बीघे जमीन सै। उस गेली रिश्ता जोड़न तै अच्छा तो मैं मरना पसंद करूंगा। तेरी मति मारी गई के? पर बाबू, मैं उससे प्यार करूँ हूँ। तेरे प्यार का भूत एक मिनट में काढ दूंगा। आज तै बाद घर तै बाहर पां ना टेक दिए, नहीं तेरी टांगां नै काट दूंगा। बाबू, मरना मंजूर है, पर ब्याह तो मैं उससे तै करूंगी। छोरी, चुप हो जा रे। तन्नै बेरा भी है तेरे बाबू की कितनी इज्जत है गाम में, अर वो म्हारे गुलाम है, अर तू उनके लिए रिश्ता जोड़ के मेरी पगड़ी उनके पैरां में टिकवाओगी। बाबू, कुछ अमीर गरीब ना होता। तमन्ना, अरे चुप बस। अरे मेरे सिर पर क्यों खड़ा है? एक होक्का ए प्या दे। चौधरी साहब, मैं आग बाळ के आ रहा हूँ, एक बार आग होण दो, होक्का ताजा करके प्याऊंगा आपनै। हाँ, जा लिया तो। ले आऊं। बाबू, वो तमन्ना संभालो एक बार। तमन्ना। तमन्ना। छोरी। क्या हो गया? तमन्ना। तमन्ना। बाबू, उठा इसनै। चौधरी साहब, हॉस्पिटल में ले चलो। बाबू, मन्नै हॉस्पिटल में कोनी जाणा। के कह तमन्ना तू? हाँ बाबू, मैं उससे शादी करना चाहूँ बाबू, मैं उसके बिना ना जी सकूँ बाबू। तू मर जा तो। के कहण ला रहा बाबू तू? तमन्ना, ना, खड़ी हो। बाबू, इन्हें ले चाल। इसनै मर जाण दे। मेरे दुश्मन के बेटे से शादी करेगी या? मेरी इज्जत माटी मिलाना चाहो है? बाबू, दुश्मनी बड़ी है के औलाद? मन्नै कोनी बेरा, मन्नै मेरी इज्जत प्यारी है। बाबू, सोच लिए, जब मेरी भाण के किमे हो गया ना, तू तेरा छोरा का मरया मुंह देखेगा। थम मन्नै मजबूर करो हो, थारी यही जिद है ना, मैं उसके पैरां में पगड़ी धरूं। ठीक सै, चला जाऊंगा मैं। चौधरी साहब, आपकै एक लाडली बेटी है, इसकी तो मन की पूरी कर दो। इसकी जिंदगी है ना लाइफ में, वा खुश तो जीण दो इसनै। इसकी जो इच्छा है ना, वो पूरी कर दो। आपके मैं पैर पकड़ूं चौधरी साहब। पैर ना पकड़ा संदीप, थारी जिद पूरी होगी, मेरा तो किम्मे कोनी। चौधरी साहब, आपकी बेटी और मेरी बाण है। बस। तमन्ना मान गया बाबू, खड़ी हो। तमन्ना। बेबे। संदीप, गाड़ी लिकड़वा तावळा, चल। ले, आ जा। बजरंग, बजरंग, बजरंग। तू? राम राम जी। आज क्या ताश जोड़ा है? के रह गया इब तेरा? सबके में तड़प लिया तने। प्यार तै बोलो, गुस्सा ना करो। क्यों? चौधरी लाग रहा हमारे पे। घर ना आए आदमी की इज्जत करनी चाहिए। थम मेरे घर ना आए, के लेने नै सो? वो चौधरी साहब बतलाओगे। जी, मैं तमन्ना और बजरंग का रिश्ता लेके आया। तेरी छोरी और मेरा छोरा के लूंगी मैं, हैं? इतना नीचे गिर गया तू। समझा करो जी, जै यो रिश्ता नहीं होया ना, मेरी छोरी मर जाएगी। आज मरणा दिख गया तने। मेरा बालक ओड़ था जब तने मेरा धणी मारया। देखो जी, पुरानी बात भूल जाओ और बालकां की जिंदगी खातर आप नई शुरुआत करां हां। किसके बालक और किसकी जिंदगी? नू ना बोलो जी। मेरे बेटे की के जिंदगी कोना थी, हैं? सुनो जी, चौधरी साहब का दुख समझो, इसकी छोरी है ना, जिंदगी का और मौत के बीच में तड़फण लाग रही है। हाथ जोड़ की कहवां हां। मजनू, के सौदा तेरा? माँ। हाँ? घर ना आड़े गेल न्यू करया करें के? इसकी जिंदगी दिखै के इसनै? म्हारी जिंदगी कोन्या दिखी। तेरे सर पर तै इसनै बाप का साया हटा दिया। मैं हाथ जोड़ूं हूँ जी, जब थमने या बात नहीं माननी ना, मेरा छोरा और छोरी दोनों मर जाएंगे। इब उनकी जान थारे हाथ में है। मर जाण दे फेर, तेरी नाम ना मिटेगी ना, जब बेरा लागेगा अक इंसान क्यूकर कम होया करें। माँ, मारणिये तै ना माफ करणिया सदा बड़ा हो है, अर कर दे माफ इन्नै। अच्छा बेटा, इब तू भी न्यू चाहवै सै के इस गद्दार नै माफ कर दूं मैं? मेरा घर उजाड़ रखा है इसनै। माँ, सुण तो मेरी। हाथ नीचे नै करो जी। सारी बात भूल गए पहले डी। बेटा, मेरे तै गलती हो रही है, मैं मानू हूँ, अर मन्नै इस बात का पछतावा भी है। तू जो सजा देणा चाहवै, दे सकै है, पर मेरे बाळकां की जान बचा ले। न्यू बताओ, अगर मैं मान भी जाऊं, आपकी लड़की तै शादी करूं, तेरा समाज मान जाएगा? थारा म्हारा लेवल तो कोनी मिलता। थम जमींदार बड्डे, म्हारा तो एक टुकड़ा है थारे बीच में, म्हारा थारे आगै के उठा है? बेटा, मैं कोनी मानता जमीन जायदाद नै। यो समाज तो मानै है। बजरंग बेटा, मन्नै न्यू लागै यो इब भी तन्नै भाफां में देण आया है। रुक जा माँ, मैं आपकी सारी बात मानने नै तैयार हूँ, लेकिन मेरी एक शर्त है। के शर्त है बेटा? जो मेरे चाचा ताऊ वाली जमीन आपने हड़पी थी ना, वा दहेज में देणी पड़ेगी आपने मेरे ती सारी। बेटा, तू तो तेरे चाचे ताऊ की जमीन मांगै है, मैं मेरी औलाद की खुशी खातर अपनी सारी जमीन देण नै तैयार हूँ। मन्नै तेरी सारी शर्त मंजूर है, पर तू यो ब्याह कर ले। चलो अंकल जी, तैयारी करो ब्याह की फिर। ठीक है, हम तैयार हां। जा, जा। के हो गया माँ? तू सारी बातां नै भूल गया अर तन्नै हां तै भर ली। उस रजनी का के होगा रे? माँ, मैं भी न्यू चाहूँ हूँ किसे ती धोखा नहीं दूँ, लेकिन माँ, मैं मजबूर हूँ। इन आदमियां के लिए यो करना जरूरी है, नहीं तो अपना बदला पूरा कुकर होगा माँ। मेरै सारी याद है जो इन्नै अपणे गेल कर राखी है। मन्नै माँ थोड़े दिन की मोहलत दे दे, सब किमे ठीक कर दूंगा अर इन्नै ठिकाणा ला दूंगा। बेटा, मेरा पेटा इब्बी भी नहीं भर रहा है। माँ, मैं किसे नै धोखा कोनी दे सकदा। रजनी वाली सारी बात याद है माँ मेरै। धोखा तू नहीं दे सकदा, पर इस गद्दार का भरोसा नहीं। दुश्मन नै कदे अपना नहीं समझा करें हैं, के बेरा कद पीठ पीछे वार कर जा। माँ, इनकी पीठ तोड़न लाग रहा हूँ मैं। जो औलाद हो ना, उस खातर आदमी जान दे सकै है। मन्नै औलाद आली रग दाबी इनकी, तू टेंशन ना ले माँ। ठीक सै बेटा, जो तन्नै अच्छा लागै ना, वो कर, पर रहिए बच के इनतै। माँ, इब तो इनतै बच के रहना पड़ेगा मेरे तै, टेंशन ना ले तू। ठीक सै बेटा, कित जा फेर इबे? मैं खेत कान जाके आऊंगा। इसा के जरूरी काम था जो रात नै बुलाई? अरे मैं खुश इतना हो गया, मन्नै नींद कोनी आवा आज। के पा गया इसा? मन्नै किते जाणा है, ठीक सै, अर मेरा बदला पूरा होगा आज। बदला पूरा होगा? तू तो मेरा साथ देण नै नाटगी थी, लेकिन मन्नै तुरंत का इक्का फाकणा पड़्या। अर तन्नै बेरा है, तासां की गड्डी में एक जोकर हो है, गोला बादशाह इक्का, सब क्यांहे पै जोकर राज करै है। अर आज मेरै काम आ गया वो। और वो जोकर कौन? जोकर? केपी की बेबे तमन्ना। के करया तन्नै? तै तो नाटक कर कोनी पाई, लेकिन मन्नै करणा पड़्या। वे जमीन के कागज लेके आण लाग रहे हैं अर मेरे नाम करा दी। तेरा इस जमीन तै भर जाएगा? तो वा जमीन म्हारी है, सारी उन्नै हड़पेड़ी है। उननै तो अपणे कर्म कर लिए, हड़प ली। तू कड़ै जागा इस जमीन नै लेके इब? इस जमीन की खातर तन्नै तेरा बाप खोया था नै, इस जमीन की खातर मन्नै भी खोवेगा। गलत करै बजरंग, अर मन्नै उस दिन भी कही थी, इसे खातर मैं नाटी थी, ताकि तू कोई गलत कदम ना उठावै। फिर भी तन्नै ठा ही दिया। फिर तन्नै मेरी के जरूरत रहगी? तन्नै जमीन ही मिलगी, तमन्ना मिलगी, मैं भी जाऊं। रजनी, किसी बात करै है? तेरे तै मन्नै सच्चा प्यार करया है। सच्चा प्यार? यो हो के सच्चा प्यार? बदला लेणा सच्चा प्यार हो है? सोच, उस पै के बीतदी होगी। अर मेरे पे के बीतेगी? तो मैं उस तै शादी थोड़ी करूँ हूँ। बजरंग, किसे की घर की बेटी की इज्जत उड़ाणा हांसी खेल नी हुंदा, ठीक सै? उसके बाप ने तो जमीन खातर तेरा बाप मारया था, अर तू एक घर की इज्जत खोण लाग रह्या है। मेरी मान, अर इस फैसले ने बदल दे। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। हाथ ना जोड़े। ठीक है तो चल, मेरी बाट देखैं, फिर उन्होंने कह द्यां। आजा। तमन्ना, तू खुश तो है ना? हाँ भाई। टेंशन ना ले, तेरा भाई तेरे खातर कुछ कर सके है। भाभी, तू आड़े? रजनी? मैं ले आया हूँ इसने। तम एक दूसरे ने जाणो हो? खूब दाऊं, कई साल तै। चलो कोई बात कोनी। तमन्ना, जो काम है पहले वो कर ल्यां। ठीक है भाई। ल्यो। इब इनकी कोई जरूरत कोनी। अरे हम खुश होके देवां, कोई दिक्कत कोनी। म्हारी भाण की खुशी में म्हारी खुशी है। थामने सारी बात बेरा कोनी केपी। कौन सी बात? के पहेली सी बुझाण लाग रहे हो? जो बात सै वा बताओ फिर। तमन्ना, मन्ने थारे गेल धोखा करया है। धोखा? मैं समझा कोनी बजरंग। मैं समझाऊंगी आपने। जो आपके गेले ब्याह का नाटक करया, वो एक साजिश थी। मैं आप तै कोई प्यार कोनी करदी, और जो तमन्ना गेले इसने प्यार का नाटक करया, वो उस साजिश का हिस्सा था। हम दोनों एक दूसरे तै बहुत प्यार करां हां। और जो मेरी गैल करे वो के था फिर? वो तेरे बाप के कर्मां की सजा मिली थी मन्ने। म्हारा बाप की? हाँ, थारा बाप की। वो मेरे बाप का कातिल है। मेरी आंख्यां आगे मेरा बाप मारा था उसने। अरे तो हमने थारा के बिगाड़ा था दोनुआं ने? सजा देणी थी तो उस ती देंदे। थामने किमे कोनी बिगाड़या, जिबे तो म्हारा मन कोनी मान्या थारे गेले धोखा करण ने। तो फिर जे याही बात थी तो पहले भी तो बता सके था, जब मेरी सारी हद पार हो ली। आज आके तू नू कहे कि यो एक नाटक था। मेरे दिल का के? तमन्ना, मैं तेरा गुनहगार हूँ अर मेरे पे गलती होई है। उस गलती खातर मैं माफी मांगण आया हूँ। हमने या जमीन कुछ कोनी चाहिए, बस हम म्हारी जिंदगी जीवांगे। हमने जीण दो बस, हम पहले ही घणे शिकार हो रहे हाँ। और म्हारी जिंदगी, दोनों भाण भाइयां की जिंदगी बर्बाद होगी, उसका के? बावली, संभाल अपणा आप ने। कोई बात कोनी, नू कहा करें, दो प्यार करण आले हैं ना, किस्मत तै मिल्या करें। अपणी किस्मत में था ही कोनी ऐसा कुछ। इनका भी क्यों दिल दुखावां आपां? कोई बात कोनी, जाओ थामी। रुको, जाण तै पहले मेरी एक शर्त है। जो मेरे बाप ने थारे गैल धोखा करया था, वो धोखा अपने साथ ले जाओ और जाओ, खुशी खुशी जीवो अपनी जिंदगी। कोनी चाहिए हमने यो सब कुछ। कोई बात नहीं, तमन्ना, आजा, बैठ गाड़ी में। राम राम दोस्तों, आज हमने के करया है, एक नया टॉपिक ठाया है जमीन का। आजकल बहुत घणी जगह हो रहा है, जमीन खातर मार काट हो जाया है। बाकी भाई, या हमें तो लागी जमा गलत, कहाणी में भी दिखाया है। और बदला लेण खातर फिर आदमी किसे हद तक भी गिर जा है। इमोशनल साथ खेला है, उस गेल उल्टा धोखा करे है। ये भाई गलत बात है सबकी। बाकी भाई हम स्टोरी देख ली, घणे के कहवां भाई। जय हरियाणा, जय भारत।